वृंदाष्टकम यह हम गले अतिपारण हमें करता छी या माता जी ग्रुप वाला माता जी ग्रुप का मी वेलकम करता छी हम तो हमगे टीम आव या माता जी ग्रुप वाल पूरा सदस्यालय नाव आता सांगता श्रीमती हेमा पै माता जी, श्रीमती श्यामला कामत माता जी, श्रीमती शिल्पा हेगड़े, श्रीमती पूर्णिमा शेणे, श्रीमती दीपा भट्ट माता जी, श्रीमती पद्मा भट्ट माता जी, श्रीमती रचना शर्मा, श्रीमती ज्योति किणी माता जी, श्रीमती विद्या पै माता जी. आता मी वृंदाष्टकम या ऐकूया या ग्रुप वाले. हरे कृष्णा. सकळंक नमस्कारू. श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर रचित वृंदाष्टक वृंदादेवी अष्टक मत सांगतच मी. वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. गांगेय चांपेय तडीद्विनिंदी, रोची प्रवाह स्नपितात्मवृंदे, बंधुक बंधु द्युतिदिव्यवासो, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. बिंबाधरोदिस्वरमन्दहास्य, नासाग्रमुक्ताद्युतिदीपितास्ये, विचित्ररत्नाभरणश्रियाढे, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. समस्त वैकुंठ शिरोमणो श्री कृष्णस्य वृंदावन धन्य धाम्नि, दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्या, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. स्वदार्णया पल्लव पुष्पभृंगा, मृगादिभिर्माधवकेलिकुञ्ज, मध्वादिभिर्भान्ति विभूषमाणा, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. तदीयद्युत्येन निकुञ्जयूनो अत्युत्कयो केलिविलाससिद्धिः, तत्सौभगं केन निरुच्यतान्त, वृंदे नमस्ते चरणारविंदम, वृंदे नमस्ते चरणारविंदम. हरे कृष्ण. रासाभिलाषो वसतिश्च वृंदा, वनी त्वदीशाङ्घ्रि सरोजसेवा, लभ्या च पुंसां
कृपया तवैव वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् स्वयं की त्वं कीर्त्यसि सात्वतन्त्रविद्धि लीलाभिधानी किल कृष्णशक्ति तवैव मूर्ति स्तुलसीदलोके वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् भक्त्या विहीना अपराधलक्ष्या क्षिप्ताश्च कामादितरङ्गमध्ये कृपामयि त्वां शरणं प्रपन्ना वृन्दे नमस्ते चरणारविन्दं वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दाष्टकं या शृणुयात् पठेद् वा वृन्दावनाधीशपदाब्जभृङ्ग सप्राप्य वृन्दावनवास नित्यं तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः तत्प्रेम सेवां लभते कृतार्थः वृन्दे नमस्ते चरणारविन्दं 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 वृन्दे नमस्ते चरणारविन्दम्। वृंदा देवी तुलसी महारानी की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। हरे कृष्ण। आम्ही पुरा माताजीचा धन्यवाद करता आता मी जय जय जगन्नाथ या एक भजन श्रीमती अश्विनी कामत हंगेल ऐकूया। हरे कृष्णा। श्री श्री जगन्नाथ सुभद्रा बलराम सुदर्शन प्रणाम फर्स्ट। देव देव जगन्नाथा प्रपन्न रति विनाशना पाहि मां पुंडलीकाक्षा पतितानां भवसागरी जय देवी भक्तिदात्री प्रसिद्ध परमेश्वरी जय देवी सुभद्रा त्वं सर्वेषां भद्रदायिनी नमस्ते तु हलग्रामा नमस्ते मुसलायुधा नमस्ते रेवती कांता नमस्ते भक्तवत्सला सुदर्शना महाज्वाला कोटि सूर्य समप्रभा अज्ञानातिमिरन्दाना वैकुंठ पथ प्रदर्शका जय जय जगन्नाथ सचिरानंदन त्रिभुवने कोरे जर चरण वंदन जय जय जगन्नाथ सचिरानंदन त्रिभुवने कोरे जर चरण वंदन
नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगरे दंडक मंडलुकार नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगरे दंडक मंडलुकार के हो बोले पूरबे रावण बदिला गोलोकीर वैभवलीला प्रकाश कोरिला के हो बोले पूरबे रावण बदिला गोलोकीर वैभवलीला प्रकाश कोरिला जय जय जगन्नाथ सचिदानंदन त्रिभुवने कोरे जार चरण वंदन श्री राधार भावे बेगोरे अवतार हरे कृष्ण नाम गोरा कोरिला प्रचार श्री राधार भावे बेगोरा अवतार हरे कृष्ण नाम गोरा कोरिला प्रचार वासुदेव घोष बोले कोरी जोड़ा हाथ जय गौर से कृष्ण से जगन्नाथ वासुदेव घोष बोले कोरी जोड़ा हाथ जय गौर से कृष्ण से जगन्नाथ जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरे जार चरण वंदन जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेव जय सुभद्रा जय बलदेव जय जय सुभद्रा जय बलदेव जय सुभद्रा जय बलदेव जय जय सुभद्रा जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुमी जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुमी हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेव जय सुभद्रा जय
त्रिभुवने कोरे जार चरण वंदन। जय जय जगन्नाथ सचिदानंदन, त्रिभुवने कोरे जार चरण वंदन। जय जय जगन्नाथ सचिदानंदन, त्रिभुवन कोरे जार चरण वंदन। श्री श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय। श्री जगन्नाथ रथ महोत्सव की जय। श्रीला प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। हरे कृष्णा. आणि श्रीमती अश्विनी कामत हांका धन्यवाद दिवपाची. श्री जगन्नाथ जय जय जगन्नाथ भजन सांगितलं. आता मी जगन्नाथ भगवान हांगेले लीला ऐकूया. आता मी पयताची हर ग्रेस मथुरा माता देवकी माताजी हांका आनी गुरगांवांत तशे आनी सोलिनेस जयपताका महाराज हांगेर शिष्य आनी 12 वर्ष देखून कृष्ण भावनामृत संघांत आयल्याची आनी तीर जावन भक्ती मार्गान तो प्रॅक्टीस करताची आनी चैतन्य चरितामृत हांका मस्त रुची आसा. तशी आतां आमगेले मस्त भाग्य आमकां आमगेले सिनियर माताजी हर ग्रेस मथुरा माता देवकी माताजी हांगेल तुल्यान आमी जगन्नाथ लीला ऐकूचे. आता मी हांकां पळयतात ऐकूया. आता मथुरा माता देवकी हांकां मी स्पॉटलाइट करता. हरे कृष्णा. मधुरा माताजी तुमगे माइक म्यूट आसा. ओम अज्ञातिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते जयपताका स्वामिनिति नामिने नमाचार्यपादाय निताय कृपाप्रदायिने गौरकथादामदाय नगरग्रामतारिणे नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशधारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज जगन्नाथाला रथयात्रा कंप्लीट जाले. पुढे थोडे गुरुपौर्णिमा म्हण कसं म्हणून थोडेशी आम्ही कळया. आज गुरु म्हळ्यार कोण म्हणत. गु म्हळ्यार अंधकार, रू म्हळ्यार तम निरोधक, अंधकार निरोधित ही गुरु म्हणून. गुरु कसं करता आमगेल अज्ञान म्हळ्यार अंधकार दखून ज्ञान म्हळ्याले उजवाडाक हाडच्यो गुरु. गुरु शरण वच म्हळ्यार भगवंता शरण गेल्या म्हणकेची. गुरु देवाले एक प्रतिनिधी, आमकां देवा लागीं व्हरतलो तो प्रतिनिधी. गुरु कशी म्हळ्यार तो सत्य सांगता, परम सत्य सांगता. कशी आमी कृष्णाल भक्ती करता, कशी कृष्णाला वचेत म्हणून सांगता. गुरु सांगचे आणि शास्त्रा सांगचे कसले भेद असना, एकच शास्त्रा सांगचे गुरु सांगता. तसलो गुरु आणि चैतन्य चरितामृत सांगलं येई कृष्ण वेता से ही गुरु हय म्हणून सांगता. म्हणजे कोण कृष्णाले भक्ती सांगते की तोची गुरु म्हणून सांगता. तसले गुरुल आज दिवस
आज व्यास पौर्णिमा गुरुक आमी कशी ऋणी जावन अशी म्हळ्यार ताका सन्मान तागेला कशी आमी सांगताची भगवद्गीता तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्ने सेवया म्हळ्यार गुरु लागी आमी मस्त विनय जावन तागेले प्रश्न निमुख आमगेले तागे सेव करता सेव करून आमगेले कसले आमगेले जिज्ञासू आमगेले कसले आमकां ज्ञान घेवका म्हणून असल्यार मस्त विनय जावन तागेले सेव करून प्रश्न निमुखा म्हणून सांगताची गुरु कृष्णान गुरु घेतला सांदीप मुनी चैतन्य महाप्रभून ईश्वरी पुरी केशव भारती तांगेले गुरु घेतला सो इस्कॉनांतू आमकां मस्त शिक्षा गुरु मागीर एकलोच दीक्षा गुरु मेळटा शिक्षा गुरु मस्त जन मेळटाची तांतू हांतू एक भागवता एक श्लोक आसा न देह माध्यम सुलभम सुधर्लभ प्लवम सुकल्पम गुरु कर्णधारम मयानुकूलेन नभस्वतेरितं पुमान् भवाब्धिं न तरेस आत्मः अंतु इकरा कॅन्टो अंतु 20 चॅप्टर अंतु 17 श्लोक यो अंतु कसं म्हळ्यार आमकी हे दुर्लभ जालेले शरीर मस्त लाभ करत शरीर हे आमकां हे प्रकृती द्वारा आमकां प्रकृती नियम द्वारा आमकां हे मेळटा हे शरीर चलसूचे चुक्काणी म्हळ्यार मांजी तो कोण गुरु हे शरीर एक बोटा म्हणके एक नाव म्हळ्यार एक बोट दोणी हे दोणी चलासूच कोण म्हळ्यार गुरु कशी चलका म्हण तो गुरु सांगता आणि कसं म्हळ्यार देवाले आदेशाची एक अनुकूल जलन वार देवाल आदेशा प्रकार आम्ही चलरी ते गुरु आमकां हे आमगेले दोणी म्हळ्यार आमगेले शरीर आमकां चलसिता म्हणून सपोज आम्ही हे गुरुले आदेश आम्ही आयकनाची गुरु शरण वचनाची हे देवाल आदेश आयकना म्हणजे आम्ही एक आमगेले आत्महक हत्ती केला म्हणके जाता म्हणून भागवत सांगता तसल गुरुले महिमा गुरुले इम्पॉर्टन्स काली हांवें आयकलेले गुरु JSS जय पताकाले पास्ट टायमांतू एक जय पताक महाराज निमित्के महाराज तुका प्रभुपादान नातीले मस्तू बेजार जायना म्हणून तेन्ना सांगता प्रभुपादान तेन्ना गेल्ले जाल्यार आजी म्हाका प्रभुपादाल म्हाका उडगास येता इताका म्हळ्यार गुरु म्हळ्यार कोण प्रभुपाद आमी माज्जर सुण्या म्हणके आमी जीवन करचे करतना आमकां उद्धार केलेलो तो गुरु एक आमगेले जन भाशेन सांगची म्हळ्यार आमी गुरु मेळ्ळे जाल्यार आमी माज्जर आनी सुण्या म्हणके आमी जीवन करताचे तसल आमकां उद्धार करता तसल गुरु म्हणून जय पताक महाराज सांगता तशी आज आमची इस्कॉनात मस्त शिक्षा गुरु मेळटाची आमगे कशी जीवन करता कशी शास्त्रा प्रकार कशी जीवन करता म्हणून हे भागवता द्वारा ना भगवद्गीता द्वारा कशी आम्ही जीवन आमगेले उद्देश आमगेले जीवना उद्देश कशी आम्ही ते पावका ते गती कशी आम पावका म्हणून सांगताची सो ते सक्कळ गुरुक मी गेले नमस्कार आजी जगन्नाथाल पास्ट टाइम आयकुया सो जगन्नाथाल रथ तुमकां रथ यात्रा पाडव्या दिवस स्टार्ट जाता मागीर 4 दिवस जाता पंचा दिवस पंचमी दिवस हेरा पंचमी म्हण करताची ते दिवस लक्ष्मी लेखता अरे 2 दिवस म्हण चमकलो जगन्नाथ आणखी येनी म्हणून ती तिगेल भक्ता ಒಟ್ಟು पाल्यकेर बैसून गुंडीच्या मंदिरा वता ते वचून तिका पोपयला जगन्नाथ 2 दिवस म्हण सांगितलं आणखी येन म्हणून तशी ते जगन्नाथाल भक्ताक आनी तांकां मारून ते रथाक थोडेचे कसे की डॅमेज करून रथाक कसे की थोडे मारून वापस रिटर्न येता ताका हेरा गोहरी म्हणून तांगेले भाशेन ओडिसा भाशेन म्हणताची तशी 7 दिवस मेरेन वापस संध्या दर्शन जाता 8 दिवसाक रथाक दक्षिण दिकाक घुणान रापकार येताची तशी आनी 9 दिवस देखून रथ वापस रिटर्न येवच्याक सुरू जाता रथ येतना
सुरेख रथयात्रा देवस्थानक सूर जाता कितले भक्त असता पळय तितले भक्त आसतनाची आपास रिटर्न रथयात्रा वतना त्या निमित्त देवा लग्गी दुखून पडोवचे रथ तांच्या लायक एक अवकाश मेळटा रिटर्न रथयात्रा वेळारी तेन्ना हे बलराम आनी सुभद्रा रथ डायरेक्ट सिंहद्वारा लागीं वता जाल्यार जगन्नाथ रथाक रापकार येताचे खंय म्हळ्यार अर्धसती मंदिर म्हणून एक मेळटा ते मासील घर म्हणून मौसील घर थंय जगन्नाथाक तांदूळ आनी काळ चण्या पिट्टान केलेले कसं की केक सांप्रदायिक रितीर देवाक नैवेद्य करताचे मागीर तशी ते स्वीकार करून मासील घर कडे ते खावन जगन्नाथा पास मुखार वता मुखार वचून खंय राबता म्हळ्यार ते पुरी जगन्नाथाले पुरीचे रायाले पॅलेस येद्राक ते पॅलेस राबता तेन्ना लक्ष्मीले दूत नावे ते वचून सांगताचे जगन्नाथ लक्ष्मीक जगन्नाथ ते रायाल पॅलेसा लागी आयला म्हणून तेन्ना रायू कसं ताका चाहती मंडपा लागी ती येता आणि येवन लक्ष्मी येवन निपोन पळयत ते तांगेले रसोई घर म्हळ्यार रांदपाचे कूड आसता थंय लागी येवन निपोन जगन्नाथा पळयत ती तो राय कसं करता ते लक्ष्मी विग्रह मात्यार घेवन जगन्नाथ येद्राक हाडता ताका लक्ष्मी नारायण भेंट म्हणून सांगताचे म्हळ्यार लक्ष्मीनी नारायणान पळोवचे तेन्ना म्हणून तशीच मागीर एकादशी दिवस सोनावेश जाता सोनावेश जगन्नाथाक मस्त भांगर घालून मस्त अलंकार करताचे ते तुम्ही हाजेरेनी व्हिडिओरेनी पळोवन अशा पुरो जगन्नाथा तसल अलंकार करताचे द्वादशी दिवस अधरापणा भोग म्हणून करता अधरापण भोग म्हळ्यार देवाले ಒಂಟಾಲ ತನಕ ಒಳ್ಳೊಳ್ಳಿ ಎತ್ತರ ಮತ್ತೆ बुरकुळ्यांत कसं की शरबत नैवेद्य करताचे शरबत नैवेद्य करून ते पाडोवन सोडताचे ते तुम्ही व्हिडिओ पळयता तसे एत्तर तांतू देवाले ಒಂಟಾ ताका तर अधरापण भोग म्हणून म्हणताचे म्हळ्यार देवाले अधर म्हळ्यार ಒಂಟಾಲ तनक ते भोग करताचे त्या जातरी मागीर त्रयोदशी देखून नीलाद्री विजय म्हणून वता तेन्ना जगन्नाथ भितर वचस येना सोना जगन्नाथाक लक्ष्मी सोना तेन्ना जगन्नाथाले भक्ताक आनी लक्ष्मीले भक्ताक संवाद जेवचेस संवाद जातना जगन्नाथ कसं करता म्हाका सोडी म्हणून तेन्ना गुलाब जामुनांनी ताका घालेल माळ दित गुलाब जामुनांनी माळ दिल्यार तेन्ना लक्ष्मी भारी खुश जाता लक्ष्मी जगन्नाथाक भितर वचक सोडता असले तुम्ही सीन आमगेले पूर दक्षिण भारत सक्कड कोडियाल खंय खंय तेर जाता कारकळ पूर तेर जाता थंय अशी ओपले नंतर देव रात्री येताना देवस्थाना भायर रापकार न्हू अशी संवाद आसा ते कसं संवाद म्हळ्यार सत्यभाम आनी कृष्णाले सत्यभाम रापकार येता तू कोण खंय दुखून आयलो तो म्हणटा तेन्ना वेंकटरमण सांगता हांव शेषशयन आशिल्लो म्हणून सांगता तशी तू कसलो तुका आंगा दुखून कसलो पोरमळ येता म्हणून सांगता हांव वना गेलेलो ते वना पुष्पान म्हगेल्या आंगाक पोरमळ येयलो म्हणून सांगता तुगेले कसलो तुगेलो आंगांनी पुरो सगळो काणटोनी आंगल्यांनी पिनला म्हळ्यार हांव अशी ते वना तू गेले तेन्ना पुरा कांट्या झाड लागून अशीचे संवाद आमगेले इवन आमगेले कोंकणी जनात रथोत्सव जातरी असल संवाद आस तशी जगन्नाथ भितर गर्भगृहा भितर वता आज सो तसल रथयात्रा कोण पळयत की तांकां पुनर्जन्म मेळयले खंडीत ना म्हणून सांगताची तसल रथयात्रा महोत्सव कोण पुरी वचून भक्त पळयताची तांकां अनेक जन्म मृत्यू जरा व्याधी देखून ना डायरेक्ट गोलोक वृंदावनाक वचे तर जगन्नाथाल कृप मेळटा म्हणून तसले जगन्नाथाल रथयात्रा महात्म्य सो आणि थोडे विषय सांगच्या फाल्यां देखून चातुर्मास म्हणून सूर जाता चातुर्मास म्हळ्यार 4 महिने देवान शयनी एकादशी देखून
देव उत्थानी एकादशी म्हळ्यार देवान उठाचे हे शयनी एकादशी पयरी आषाढ एकादशी देखून अपास कार्तिक एकादशी का देव उत्थानी एकादशी म्हणून म्हणतात ते 4 महिने हे श्रावण भाद्रपद आश्विज कार्तिक 4 महिने हे चातुर्मास व्रत करतात चातुर्मास व्रत पुढे स्वामीनी सकड पायी सकड कसले वाहन कसले नाशिले पायी चमकत आशिल्ले तेन पावसू अशी तशी म्हणून वच्चे जायना तशी पुरो सकड स्वामीनी पुरो सकड एक 4 महिने एक गावात बोलू थंय भक्ती प्रचार करचे आशिल्ले सो आधी कसं म्हळ्यार आम्ही घरकडे बेसून कसं करे ते चातुर्मासांत थोडे व्रत तपस करे तपस म्हळ्यार रान्ना वचून तपस करता म्हणना आमगे जप इम्प्रूव करयता आम्ही मन दिवन जप करयता आणि जप चड करयता सकाळीची हांव 5:30 उठान की 5 घंटे का देवा आरती करता तुळशी का प्रदक्षिणा जिके चड करता आणि उणी खावका म्हळ्यार एक टाइम जेवण सोडता ना आम्ही मिगेल प्रितीचे गोडशे म्हाका प्रीत असल्या म्हाका गोडशे खायना अशी राबचे अशी असं तसं थोडेची आमगेले इंद्रिय निग्रह करचे आम्ही प्रयत्न करता ते एक आमकां हे चातुर्मास आमकां अवकाश दिता फर्स्ट महिनो आम्ही चातुर्मासान कसं म्हळ्यार पालक म्हळ्यार असले ग्रीन लिव्स म्हळ्यार सोप्पू कसले खावचे नज मागीर त्या म्हळ्यार फाल्यां देखून 21 ऑगस्ट 21 ऑगस्ट तनक ते फर्स्ट महिनो पालक आनी कसले सोप्पू खावचे नज मागीर दोन्ही भाद्रपद महिन्यांत 21 ऑगस्ट देखून 19 सप्टेंबर तनक दही खावचे नज मागीर आश्विजांत 19 सप्टेंबर देखून 20 अक्टोबर दूध पिचें म्हळ्यार इवन आरोग्य रितीरी चांगले त्या आश्विज महिन्यांत दूध तुम्ही गोड घालून आणि सकट पिवे तेन्ना गोडशे खीर आणि कोण जाल्यार खावेत म्हणून म्हणटाची मागीर कार्तिकांत उडदा डाळ खावचे नज म्हणून सांगता कार्तिक ते 20 अक्टोबर देखून 19 नोव्हेंबर तनक हे कार्तिक सो कार्तिक उत्तान एकादशी दिवस हे चातुर्मास कंप्लीट जाता सो चातुर्मासाक सकड व्रत करता सकडान जाल तसले हांग तू कसं म्हळ्यार चड चातुर्मासात जाल तितले आमी निंदी करचे म्हळ्यार फॉल्ट फायंडींग कोणाक निंद हें करचे आनी अगती नातेले उरलोचे असं सगळं थोडीची आम्ही व्रत करून जाल तितले देवा नामस्मरण करून जाल तितले देवाले भक्ती करू का आणि आमगेले भागवत श्रवण भगवद्गीता पठण असं सगळं करच्याक आमकां भागवत पुराण कोंकणी चॅनल देखून आमकां अवकाश दिला सगळ्यान ते ऐकू का सांगू येना जाल्यार ऐकला तितलेच पुण्य सो ते पूर्ण जनान करता म्हणून हांव सगळ्याला प्रार्थना करता हरे कृष्ण माताजी टाइम जालो प्रभु हरे कृष्णा वय मैं वाडना टाइम जायनी माताजी तुमकां एक 15 मिनिट्स लाइन काडी येता वय ओके सो या आय थिंक आय हॅव टोल्ड हा पुरा सांगला मागीर कसं म्हळ्यार हांव चातुर्मासा सांगता नारद ऋषी तागेले फुडली जन्मांतू कसं म्हळ्यार तागेले आम्मा एक सेविका म्हळ्यार एक दासी जावन काम करतली जावन आसता ती चातुर्मासांत कोण हे संत आनी पुरो सकड एक कडेन राबून भक्ती प्रचार करता ती तांगेले सेव करता आसता तेन्ना नारद मुनी कसं जाता म्हळ्यार तागेले आम्मा उठूची तांगेले सेवा तांगेले दर्शन ते संताल दर्शन तांगेले संताल प्रवचन पुरा ऐकूचे एक भाग्य मेळटा आणि त्यांनी संत आणि सकड खावन सोडता पळय ते महाप्रसाद देवाक नैवेद्य केलो प्रसाद मागीर संतान खावन सोडल्या ते महाप्रसाद समेत नारद मुनीक खावच्या मेळटा तांगेल आपण घेवन
त्या ऋषी कोण संत सची तांगेल आपण घेऊन नारद मुनी तागेल पुळी जन्मांतू ते प्रसाद खाता तशी निमित्त नेक्स्ट जन्म तो नारद मुनी जाता नारद मुनी कशी तो तमोगुण रजोगुण सतोगुणनी राज्य मीरून हळू भक्त जाता तसं म्हणायचे चातुर्मासांतू संताल संग संत वाणी संताल प्रवचन ऐकूचे पुण्य नारद मुनी मिळले निमित्त तो पुढील जन्मात उद्धार जाऊन नारद मुनी जातो तसं म्हणे एक चतुर्मासाचे फल सो हा सांगची कसं म्हणाली एकले आता ऐकून हा चैतन्य भागवत वादिता असं चैतन्य चरितामृत चैतन्य वृंदावन दास ठाकूर चैतन्य भागवत वादिता असं तांतू चैतन्य महाप्रभू कितले करुणामय म्हणे तागेल पूर ताने भक्तांक सगळ्यांक ताने या दाखयता असता दर्शन तागेले सकड दर्शन दाखयता जलारी भाई जन कसं लेखताचे हो कोण चैतन्य महाभक्त की एक पाखंडी दिसता एक मंत्रवादी दिसता सकड भक्ता घेऊन नांदता अशी तशी म्हणून पुरं जन नाकनातील सकड उलयताचे तशी एक दिवस चैतन्य महाप्रभू सकडांक शिकोवका म्हणून तागेल पुरा जना घेऊन तागेल पुरा गली गलींतू सकड जन ड्युटी धरतात ते ड्युटी म्हळ्यार कळलं मशाल सबू झाला ना काय झाला ड्युटी घेऊन वताचे पुरा कीर्तन करता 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 वतनु ते काजील घरा लागी वताचे सकड जन हो आता काजी येऊन कसं म्हणतालो हांक हाक चैतन्य महाप्रभुकांनी सकड मान घालतालो तशी म्हणून पुरा विंगड विरोध करते जन सकड म्हणताची त्यांनी पुरा भक्त पुरा सकड किती लक्ष गट जन के पुरा वोट मिळ ते तितले हुजवाड ते पूरा ड्युटी त्या मशाला निमित्त तितले हुजवाड तितले कीर्तन सकड जात के हरिनाम संकीर्तन तेतना ते काजील घर पर तागेल गाडाने पुरा सकड वाईट कोण घालता के काजील घरा उज्ज दिव्या नाका नाका उज्ज दिवची नाका तितले सकड करची नाका म्हणून सांगते मागीर तशी चैतन्य महाप्रभू रिटर्न येता नेक्स्ट काजी येऊन चैतन्य महाप्रभुका नमस्कार घालते सांगता कसं म्हळ्यार पुलीस रात्री म्हाका नरसिंह एक देव तुमगेलो नरसिंहा रूप आशिल्लो येऊन मिगेल हरदार बैसून म्हाका मिगेल हरद्याक अशी घरपिल्या तू आणि अशी हांगेले चैतन्य महाप्रभू विरोध जावन तांगेल कसं संकीर्तन आंदोलनात तू विरोध केले जाल्यार तुका हांव दिवशी मारता म्हणून पळ्या म्हणून सांगता पण मी हरत्याक तागेल नांगटाचे गुर्त पळ्या असं म्हणून हांव आनी तुमकां नमस्कार करता हांव तुम्ही तुमगे संकीर्तन आंदोलन तुम्ही आरामेरी कोरेता म्हणून सांगता तसले चैतन्य महाप्रभू का तो काजी समेत भक्त जाता आजी के तुम्ही मायापुरा गेल्यार ते काजीले समाधी असं ते पुरे जन इस्कॉन जन वचून ते काजी हाक समाधीका नमस्कार करताचे तसले चैतन्य महाप्रभू भक्ताक कितले भक्त म्हळ्यार तितले प्रीती असता ताका चैतन्य महाप्रभू सगळ्यांक अपात्र सुपात्र कोण म्हणलं तांकां सगळ्यांक भक्ती दिले तसले चैतन्य महाप्रभू समेत गुरुले दीक्ष घेतील असं ईश्वरपुरी आणि संन्यास दीक्ष केशव भारती म्हणाले तसले दीक्ष सो गुरु दय ना जाल्यार खंडित आमकां भक्तींत येवच्याक जायना सो आमी कोण आमकां कृष्णाल बग्गे भागवत बग्गे सांगता तोची गुरु तश करा म्हणून सांगता तोची गुरु शिक्षा गुरु सो आमकां सगळे भागवत पुराण कोंकणी चॅनल देखून मस्त जन शिक्षा गुरु मस्त जन स्पीकर सगळे मेळटा ते सगळे जन ज्या तितले चड जनांनी हाजे अवकाश घेवका म्हणून हांव तुमगेले सगळ्या प्रार्थना करता हरे कृष्ण आता मी पुरा ऑडियन्स देखून अशी मात्र तुमकां ಸ್ವಲ್ಪ टाइम आसला रे आमी अशी क्वेश्चन्स आमी करत ऑडियन्स देखून आमी निमून ओके आमी ऑडियन्स देखून आमी इन्वाइट करतात तुमगेले कसले प्रश्न आसल्यार आमी आमगेले सिनियर मास्टर आमगेलो टाजी आमगेलो मस्त भाग
आम्ही कसले तुमच्या निंबूचे असल्यारी डेफिनेटली निंबू येते तुमच्या चाटारी निंबू येता हांव सांगता मागीर वाजून सांगता नाल्यार तुम्ही डायरेक्ट अनम्यूट करून तुमगेले कसले प्रश्न असल्यार निंबू येता. माताजी हांव निमगू एक क्वेश्चन हा सांग सर. प्रणाम माताजी. ते तुम्ही सांगली पळय आता हे वाजूका ते वाजूका श्रावणांत आणि जे उडे एक पंथ जेवचे ते कसले सांगले ते इत्याक व्रत तपस्सु म्हळ्यार कसं ना आमगे डेली रुटीन आमी चेंज इंद्रिय निग्रह करचे इंद्रिय कंट्रोल करचे ते एक वेळा जेवण जेवचे आता खंयची तशी एक तपस्सु ते तपस म्हळ्यार रान्ना वचून तपस करता म्हणा तुगेली इंद्रिय कशी कंट्रोल करता देवाल भक्ती करू का तें पळयता देव तुगेले भाव हांव देवा खातीर हांव आजी एक वेळ जेवता उपास एकादशी उपास कसो लागता आमगे इंद्रिय कंट्रोल करू का तेन्नाच आमकां एक कंट्रोल करूंक जाता आनी आमकां भक्ती मार्गा कडेन वचच्याक आमगे मन कंट्रोल करूंक एक जाता. हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. काली जगन्नाथाक एक व्हड मटकांचो भोग दवरलेलो नव 3 मटकांचो ते कसले दवरचे तेंची हांव सांगेल अधरापण भोग म्हणून अधरापण म्हळ्यार देवाले तोंडा तनक तितून येत्तर मटके तू कसं की शरबत ते नैवेद्य करून ते उडोवचे पद्दती तांगेले जनाले ते कसला म्हळ्यार म्हाका गोतना बट अधरापण भोग म्हणून म्हणताचे ताका अधरापण म्हळ्यार देवाल अधर म्हळ्यार तोंडाला तनक तितले भोग नैवेद्य करून ते अशे लकयताचे. ओके माताजी. हरी बोल. हरी. आणि कोणाले प्रश्न की तुम्ही अनम्यूट करून निंबू येते म्हटल्यार चाटारे घालायचे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. चातुर्मासांत तर 4 विषय सोडचे एक महिने एक जावन सोडचे म्हणून म्हणला ते फर्स्ट ऑगस्टांतू ग्रीन लिव्स मागीर सप्टेंबरांतू धंय ऑक्टोबरांतू दूध नोव्हेंबरांतू उडदा दाळे जायत. थँक यू. आणि कोणाले प्रश्न की जशी आजी आमकां एक संग मेळ्ळें तशी आमी मस्त आमगेले भाग्य आशिल्लें. आतां हाचे पेश फुडें आमी श्रीमती अश्विनी कामत हांगेले देखून आमी तें भजन आयकलेलें सई गौर सई कृष्ण सई जगन्नाथ. हाची अर्थ याची म्हळ्यार जगन्नाथ कृष्ण आनी महाप्रभू श्री चैतन्य महाप्रभू हांणी अभिन्न जशें आतां आमी मथुरा मायेन आमगेले या रथ यात्रा महोत्सव हाची बार चंद करून विवरण दिलें आयची. मागीर आमी चतुर्मासा विशयार आमगेले मायेन मस्त लायकोन सांगलें पर्टिक्युलरली गुरुल महत्व आनी तपस या तपस म्हळ्यार कशें जालें आनी आमी कशी अळवळसून करूं आमगेल्या जिवनांत ह्या बारी चंद करून विवरण केलें. आमी भगवत पुराण कोंकणी आमगेल्या ह्या संघ आमी हांगा चतुर्मासांत आमी विंगड आमी प्रोग्राम्स केला त्या वेळी आमकां ताजे आमकां रिमेंबरन्स हाडलें मागीर चैतन्य महाप्रभूलें आंदोलन म्हळ्यार तांणी कशी केल्लें मागीर तांकां नरसिंहान कशी त्या महाप्रभूले
संकीर्तन आंदोलनांतून त्यांनी छान गाजयलें तांकां एक कशें म्हणजे एक पनिशमेंट दिली त्या राबोवच्या न्हय म्हणून तशी त्या सांगल्या बारशें तुका मागीर क्वेश्चन आन्सर बार लायक आशिल्लें एक मिनिट या चॅटान तूं कशी प्रश्न आयला न्हय हां आनी तूं चॅटान तूं प्रभुजीन एक या त्या विशयार आतां मागीर आतां क्वेश्चन आन्सरान तूं सांगता आशिल्ल्या ताची मुरलीधरन चरण प्रभू हांणी घाल्ला चॅटान त्या वाजू येत तुमी बार लायक एक आर्टिकल घाल्ला ते तेची हांव सांगिल्लो अधरापण भोग म्हणून ते एतर एतर देवाले तोंडाला तनक ते बुरकुळांत दवर न्हू देवाक नैवेद्य करून ते मागीर अशी विरकायताची ते कसला विरकोच म्हणून म्हाका वचना आता मी एक भजन ऐकूया आता मी मम मन मंदिरे या भजन श्रीमती पूजा प्रभू ऐकूया हरे कृष्ण आता मी श्रीमती पूजा प्रभू हाँ पूजा माताजी तुम्ही स्टार्ट करू हरे कृष्ण मम मन मंदिरे राहो निशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहो निशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी भक्ति प्रीति माला चंदन भक्ति प्रीति माला चंदन तुमी नियो हे नियो चित नंदन तुमी नियो हे नियो नंदन जीवन मरण तव पूजा निवेदन जीवन मरण तव पूजा निवेदन सुंदर है मन हारी सुंदर है मन हारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहो निशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी यशो नंद कुमार यशो नंद कुमार अभी प्रेम प्रदीपे आरती तोमार प्रेम प्रदीपे आरती तोमार नयन जमुना जरे आली मार नयन जमुना जरे आली मार तुम्हार भी रहे गिरिधारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी मम मन मंदिरे राहो निशी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी
तवा भजो कदेवन मुरारी श्री कृष्ण मुरारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी कृष्ण मुरारी श्री कृष्ण मुरारी। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हमें श्रीमती पूजा प्रभु हमका धन्यवाद करता छी सुंदर जावन भजन संगीला मम मन मंदिर तशेंच आमी आयची कार्यक्रमाचे लास्ट स्टेज आमी आसाची आतां आमगेले केलो इम्पॉर्टंट अनाउंसमेंट्स आसा हांव ह्या लास्ट भजन नंतर हांव सांगता प्लीज रक्क्याची ಸ್ವಲ್ಪ वेळ मात्र आसता आता आमी नामस्ते नरसिंहाय नरसिंहारती या आमी भक्त तनय कामत हांगे तुला ऐकूया हाजे नंतर हांव केलो इम्पॉर्टंट अनाउंसमेंट्स करताची ताका राखयाची मागीर आमी विराम करताचे आता भक्त तनय कामत हांकां आमी आपयताचे। हरे कृष्ण। नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद लादायिने हिरण्यकाशिपूर्वक्षः शीलाटङ्कानखालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गां दलिता हिरण्यकशिपूतनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गां दलिता हिरण्यकशिपू तनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि श्री श्री भक्ति विघ्न विनाशन नरसिंह भगवान की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा। तनय कामत तो भक्त तनय कामत तुमका मस्त धन्यवाद दिसताची भारी चंद करून तुम्ही नरसिंहारती सांगा तशेंच आमी ह्या कार्यक्रमाचे विराम करचे फुडें जस्ट केलो इम्पॉर्टंट अनाउंसमेंट्स आशिल्ले हांव तुमकां सांगतात एक एक करून जशें आज आमगेल्या ह्या जगन्नाथ पास्ट टायम्स आमगेल्या जी ह्या लास्ट कार्यक्रम ह्या सिरीसाची आतां आमी येवची वारू आनी फाय एक भारी एक विशेष दिवस कशें म्हळ्यार फाय गुरु पौर्णिमा म्हणून महाराष्ट्रांत आनी भारतांत विविध जागांत मस्त फेमस हांव पुना दुखून पर्टिक्युलरली हांगा बारी फेमस गुरु पौर्णिमा म्हणून तशी ह्या गुरु पौर्णिमा या कसला मागीर हाजी विशयी आमगेले स्पेशल प्रोग्राम आसताले म्हळ्यार फाय विप्र सुदामा प्रभू हांगेल तुलान आमी आयकुया मागीर श्रील सनातन गोस्वामी
हंगेले तिरोभाव दिवस पाय मागीर आमगेले एक लीडर आसा भक्ती शारू महाराज आनी प्रभुपाद शिष्य हांगेले पाय तिरोभाव महोत्सव आसा तशी पायची कार्यक्रम 7 संजे 7 दुखून आमी सुरू करताची इंडिया टायमार आमी हेजे प्रोग्राम डिटेल्स घालताची ग्रुपार मागीर येवचे वारांत आमी 3 दीस सोमार बुधवार आनी शुक्रार भागवताचे सार कसले ते आमी गौर नटराज प्रभू हांगेले मिस करूं नाका 8:30 दुखून 9:30 ते इंडिया टायमार आसता तशी आमी पोस्टर घाल्ला ह्या ग्रुपार तुमी ह्या कार्यक्रमाचे तुमी लाभ तुमी घेवेत तशी आयची कार्यक्रमात आमी भजन पुराय केले विंगड स्पिकर्स आदून त्या तुमकां लायक जाली म्हण आमी लेखताची मागीर आमी आयची कार्यक्रमात कोण पुराय भजन सांगा तांकां एक अनेक फावटी आमी मस्त धन्यवाद आभार प्रकट करताची तांणी टायम दिलेल्याक तशी आमी ह्या श्रावण मासांत आमी येवचे श्रावण मासांत आमी ग्रुपार मस्त डिटेल्स घाल्ला त्या वेळी तुमी रजिस्टर कराची तुमी तांतू मस्त तुमगेले तुमी कसं पुरा श्रावण मास म्हळ्यार कसं जाल्यार ताजी मागीर कशी लाभ आमी घेवेत त्या पर आमी घाल्ला तुलसी पुजा चुवडी आमगेले बांदचे आमगेले पद्दती आसा तशें आतां आमी विंगड जाग्यार आसाची गल्फांत नॉर्थ इंडियान देशांतून भायर इंडोनेशिया लंडन ऑस्ट्रेलिया अमेरिका हांगा जाल्यार आतां आमगेले झुमाचे आमी एक लाभ उठावेत एक मस्त एक लायक आमगेले एक देवान अशें आमकां एक ह्या दिला एक ऑपॉर्च्युनिटी दिला कशी कोरेत म्हणून आतां आमी केलो पोस्टर्स दाखयताची मागीर येवचे म्हयन्यांत आमी भगवत गीता आमी पारायण त्या करचे आसा आतां आमी पोस्टर्स आमी पळोवया एक करून हे पोस्टर कोण केला फर्स्ट हांव तांकां एक आभार करता ते म्हळ्यार इतली तुमी चंद करून हे दाखयताची आतां पुरा ह्या पळोवनूच आमकां मस्त एक अट्रॅक्शन जाता प्रोग्राम अटेंड करून तशी ह्या एसेन्शियल सब्जेक्ट मॅटर्स ऑफ श्रीमद भागवतम बाय गौर नटराज प्रभू आनी गौर नटराज प्रभू आतां अमेरिकांत आसाची आनी मस्त आमगेले भागवत पुराण कोंकणी तूं पुरा गोता तुका ऑलरेडी आनी भक्ती राघव महाराज आमगेले डिसायपल 26, 28 and 30th जुलै तशें ह्या 3 दीस आमी ह्या प्रोग्राम आसा 8:30 9:30 ते श्रीमद भागवत ह्या आमगेल्या ग्रुपाचे नांव भागवत पुराण कोंकणी हे मस्त आमकां एक उपयोग जावचे एक विशय आमगेल्या सुदीन तीर्थ स्वाम्यान भागवताचे मस्त प्रवचन दिला आयकला रेकॉर्डिंग पर्टिक्युलरली भागवतांत विंगड स्कंदांत कसो प्रयत्न त्या एक लायक रेकॉर्डिंग हांव आयकलेलें म्हाका तुळगास तशी आतां आमी ह्या कार्यक्रमाचे आतां आमी विराम करतात आयल्या पुरा सदस्यांक आमी एक अनेक फावटी आमी धन्यवाद प्रकट करतात तशें आमी ह्या वैष्णव प्रणाम करून आमी ह्या प्रोग्राम आमी विराम करूया थोडे जाण वैष्णव अनम्यूट करून वैष्णव प्रणाम सांगू येते वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यः पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय वैष्णव ठाकुर श्रील प्रभुपाद की हरे हरे कृष्णा थैंक यू वेंकटेश प्रभु आज तुम्ही लायक करून आमकां पुरा गाइड केलें बघेक हरे कृष्णा हिज ग्रेस वेंकटेश प्रभु की जय श्रील प्रभुपाद की जय श्रील प्रभुपाद